Bhausaib Bandodkar death anniversary was also observed at Kalangut. Deputy Speaker and Kalangut MLA Michael Lobo, along with Sarpanch, Panches and freedom fighters, among others, were present. Deputy Speaker spoke on issues affecting his constituency, including Matka, preaching a zero-tolerance approach to illegalities. Listen in. आमची जेल जी हा फोर्ट आग्वाद जेल जी आधी जेल आसली आता शिफ्ट जाल्ली हा त्याचे त्या जेलीक आमी मान्यता दिल्ली हा नॉर्थ गोवा प्लॅनिंग अँड डेव्हलपमेंट ऑथॉरिटीन म्युझियम म्हणून ते करचे म्हणून मान्यता दिल्ली हा एनओसी दिली एनओसी जीटीडीसीक पावल्ली हा 25 crores सँक्शन जाल्ले हा आणि पैसे गोंयच्या गव्हर्मेंटाच्या अकाउंटानूय क्रेडीट जाल्ले हा आता खाली काम चालू करपाचे उरलेले हा आणि ते काम 100% जातले आणि त्या खातीर जे कितें भाऊसाहेब बांदोडकर आणि फ्रीडम फायटर्स हे दोनूय एक करून थिंगासोर आमी शोकेस करूया जे फ्रीडम फायटर ते जेलीन घातलेले त्या टायमार एट द टायम ऑफ लिबरेशन तेंचे जेल सेल्स करूया म्हणजे जे जे सेल्स हा तेका नाव तेंचे प्रत्येक जेल सेलाक एक नाव घालया आणि तेंचे स्टॅच्यू करूया आणि भितर घालया सम स्टॅच्यूज वी हॅव डन दोज आर हिडन फेसीस बिहाइंड सेंट एंटनी चॅपल तसो आमी हिंगा बरो स्क्वेअर करूया गव्हर्मेंटाचो जागो आहा हिंगा खूब अँड फ्रीडम फायटर्स स्क्वेअर म्हणून घालया फॉट फॉर लिबरेशन अँड इंडिपेंडन्स तेंचो उगडास करपाकूच जाय फ्युचर जनरेशनाचे जे यूथ आहा आमचे भुरगे तेंका कळपाक जाय की हे रिस्पॉन्सिबल आसले आमकां फ्रीडम मेळपाक नाल्यार इसोत्तले भुरगे फुडल्यांक कळचेच ना की बाबा शिड्याको कोण आसलो गोविंद कोण आसलो सिरसाट कोण आसलो कित्याक म्हाकाच सिरसाटाचो फेस खबर ना बांदोडकराची फेस खबर आहा कित्याक तेजो वयता थिंगा स्टॅच्यू आहा आमचो विधानसभेन आहा तशें तेंचे स्टॅच्यू आमच्या कलांगुटान आसचे